भाई ऐसा मिले ले हमरा धर्मेंद्र भैया कि वीडियो जौन हमने के समूह चढ़ाओ तनी जा तो चलते नहीं खे ओकर कारण बा एक जना दू जना चढ़ाई तब न चली अब मैं जाना चाहत रह जे चढ़ाई देख के चलता सब लोग। हां लेकिन अब चली कैसे हम बताओ तनी सब कलाकार के सर्च करके ओकर अच्छा अच्छा गीत चढ़ाई ना वो तुरंत चले लगे जैसे इतना देर हम भजन गौनी एक करके चढ़ाई निशा अकेले गई हैं चढ़ाई निशा से कहीं कि सोहर गाओ पूर्वी मार दो चढ़ाई ना ये देखे निशा पहली बार पूर्वी गाई मगही गाई भोजपुरी में सोहर गाई ये चढ़ाई तो देखे बाबा ना भी बोल तो अपन चढ़ जाए। हाँ दुनिया के फेमस कलाकार भी ये कहीं सोहर जानता रहे जुग जुग जिया सुललाना भावना के भाग जागल हो ये कहीं गीत ए ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो ये कहीं ओकरा बाद कहबत एक दो याद कइले होई है सब अच्छा बात बा बाकी हमार गीत देखे मेहरारू होती है मैं बगलिए नहीं बगलिए ना कुर्ता पहनावे के चाहिए मेहरारू देखी कैसे कहते हैं सोहर के भाव कैसे आई पूरा हमार अरवल जिला जहानाबाद अब भोजपुर आरा बक्सर बलिया छपरा सिवान गोपालगंज सुनेला लाइट वाले जहां कहीं भी हो कृपया लाइट बार दी मालिक आदि से किसैया से सता के सुतनी अच्छा सभे तो हाला करता है ताली बजाता है वो छोट लड़का बा हे तोरी करता है बुझाता जो पर मौसी ना चथो खस लाइट वाले ऑपरेटर साहब डीजी के पास चले पगला हम तोर भाई ही तो भाई पे हे तोरी करबो जा भौजी रही तब कर ये तोरी करी है उनको दी है ई भाईए पे हे तोरी करत मेहरारू कहतिया किसैया से सता के सुतम पे झाझा हे पे झाझा किसैया से सता के सुतम अरे खाती भइली चुमा अरे जाती भइली चुमा जाती नु हो ए ला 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 ए ला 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 छाती से तू बैठबा कि अब डटैबो बैठा नहीं यार गनवे का बड़ा देता रे खड़ा हो अरे किसैया से सता के सुतन ये सोहर का भाव है अरे खाती भइली चुमा जाती भइली चुमा जाती नु हो ए ललना ए ललना छाती से अरे सुतवले रजऊ साथी की तब का भइल पूछो का भइल आ गइल खेतवा पाटी सैया से सता के सुतनी खाती भइली चुमा जाती नु हो
सुतनी खाटी भइली चुमा चाटी नु ललना कुछ कहो का तो लाइनवा वाला तरौरा नु बोलो ली बुलाई अब सरकारी है तो हम देखिए हेड ऑफ वाला काम ना करी बाकी ऑपरेटर साहब वो चल गए मंत्री बने का जहाँ कहे तार प्राण छूटल होके। अच्छा वो आज है कल उनका भाग में पैसा हुई तो वो आ जाए कटाई के लिखल हुई तो नहीं टेंशन मत ली ए ललना छाती से ए ललना छाती से सु सवले रजऊ साथी की गई रे तब ए ललना छाती से सु सवले रजऊ साथी की गई रे तब पानी तो है और क्या कहतरी कि हुलिया देखी हुली मने उल्टी होला कि हुलिया देखी अरे खाती भरल थारी उलाटी नु हो ए ललना पीरा से से कमरिया कुदर बेर तनी बाजो ए ललना पीरा से कमरिया जात फाटी की दरद कैसे खाती ए ललना पीरा से कमरिया जात फाटी की दरद कैसे खाती बल्ली हती दात काटी अन नदी के खेती काटी नु हती दात काटी अन नदी के खेती काटी नु है
तारी बाबा तारा और पलाटी अच्छा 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 गार्जियन अभिभावक हमारे रमेश